नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। अज्ज थोड़ी चिर पैह्लें गै मेरी गल्लबात ऐ जेह्ड़ी, ओह् मनेयारी ग्रां दे इक मनु कन्नै होआ करदी ही, जिं'दा नांऽ कालिदास ऐ। ते ओह् सना करदे हे कि मैडम जी, साढ़े ग्रां च इस चाल्ली दी समस्या ऐ कि जिं'दे वाकई बिजली दे बिल आने चाहिदे, उं'दे ते बिजली दे बिल निं आंदे। अस गरीब ध्याड़ीदार मजदूर न, जिं'दी निक्की निक्की कुल्लियां न, जिं'दे घर बी स्हेई तरीके कन्नै नेईं बने दे न, उ'नेंगी बिजली दे भारी भरकम बिल जेह्ड़े ओह् देई दित्ते जंदे न। में चाह्ङ कि पूरी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् कालिदास जी किस चाल्ली कन्नै सानूं सनाने दी कोशट करा करदे हे, इस वीडियो दे माध्यम कन्नै पैह्लें तुस बी सुनो ते एह्दे परैंत गै एह्दे पर विचार विमर्श करो। हाँ जी कालिदास जी, बताइए आपको क्या प्रॉब्लम है? बत्ती की समस्या है। हाँ। बत्ती पहले आता था 113 रुपये बिल। अभी आ रहा है, आज इसी महीने का बिल आया है 571 रुपये। हमारा झोंपड़ी देख लीजिए, झुग्गी झोंपड़ी हमारी है, इसमें कौन सी हमने मशीनें लगा रखी हैं। हाँ जी। ये समस्या हमारी। और? और समस्या बस यही है। और कुछ? और तो अब क्या चाहते हैं? अब हम चाहते हैं कि हमारे साथ जो न्याय हो, बिल सही आए। इधर वो कई आदमी ऐसे हैं कि तीन तीन घरों वाले, तीन तीन घरों में लाइट जलती है, वो बिल कनेक्शन एक का। नंबरदार है, उसका तो 113 रुपये बिल है। हाँ जी। गांव का मुखिया जो। हाँ। मेंबर का 113 रुपये। हमारा 571 रुपये। हाँ। हमारे को ये समस्या है। तो पहले कितना बिल आता था आपका? 113 रुपये। तो अब? अब 571 रुपये। अच्छा, ठीक ठीक। तुसें सुनेआ किस चाल्ली कन्नै आपूं कालिदास होर गला करदे न कि मेरी निक्की हारी कुल्ली ऐ ते जेह्ड़ा मेरा बिजली दा बिल ऐ ओह् 571 रपेऽ ऐ। इक कुल्ली दा 571 रपेऽ म्हीने दा बिल आ करदा ऐ ते जेह्ड़ी कोठियें च रौह्ने आह्ले उं'दा 113 रपेऽ, 115 रपेऽ बिल आ करदा ऐ। ते एह् जेह्ड़ी नाइंसाफी मनेयारी ग्रां च होआ करदी ऐ, एह्दे पर अंकुश लाने गित्तै किश ना किश जेह्ड़े बिजली विभाग दे अधिकारी न उ'नेंगी कदम चुक्कना चाहिदा, क्योंकि गरीब जेह्ड़ा ऐ उसी चबक्खै मार पवा करदी ऐ। इक तरफ मैंह्गाई ऐ, ना ओह् अपने घर बाह्र ऐ जेह्ड़ा अच्छे तरीके कन्नै चला सकदा, ते ना गै अपने बच्चें गी जेह्ड़ी ऐ स्हेई तालीम देई पा दा, क्योंकि स्कूलें दे खर्च जेह्ड़े न ओह् बी जेह्ड़े मां प्यो न ते कुतै ना कुतै उं'दा बोझा जेह्ड़ा ऐ उ'नेंगी अलाउ निं करदा कि ओह् कताबां खरीदी सकन, ट्यूशनां पढ़ाई सकन, ते हर जगह कोला ओह् महरूम जेह्ड़े ऐ ओह् रोआ करदे न। ते ऐतकी जेह्ड़ा इत्थूं दा जेह्ड़ी किश ब'रे पैह्लें जेकर में गल्ल करां, किश समें पैह्लें बी अ'ऊं मनेयारी ग्रां दी बड़ी सारी जेह्ड़ी समस्या ही उ'नेंगी उजागर करने गित्तै इक मुहिम शुरू कीती ही, आओ मेरे ग्रां। ते उस चाल्ली कन्नै बड़े सारे लोकें अपनी जेह्ड़ी समस्या ही सानूं दस्सियां ही। हून बी जे मनेयारी ग्रां दे लोक इस वीडियो गी दिक्खा करदे न ते उं'दे शा मेरी इक्को प्रार्थना रौह्ग कि तुसें गी बी जेह्ड़ी किसी बी चाल्ली दी कोई बी परेशानी आ करदी ऐ ते तुस इस नंबर पर संपर्क करी सकदे ओ। नंबर ऐ 9797675190, 9797675190। तुस एह्दे पर काल करियै जां मैसेज करियै अपनी समस्या लिखियै बी दस्सी सकदे ओ, सानूं फोन करियै बी सनाई सकदे ओ। ते ओह्दे परैंत ओह्दे पर केह् किश एक्शन लैना, किस चाल्ली कन्नै एडमिनिस्ट्रेशन तक तुं'दी जेह्ड़ी गल्लबात ऐ ओह् पजानी ऐ, साढ़ा दायित्व रेहा। ते फिलहाल में दर्शकें थमां बी एह् गुजारिश करगी कि इस वीडियो गी शेयर करो ताकि मनेयारी ग्रां च जेह्ड़ी बिजली दे बिल्लें गी लेइयै जेह्ड़ी धांधली होआ करदी ऐ, ओह्दे पर जेह्ड़ा अंकुश ऐ ओह् लग्गी जाए। फिलहाल हुनै धोड़ी तगर देओ इजाजत, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। मिगी देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।